हुए थे कम से कम ये कोटा कोई कोटा सुकुम्बासी सबके घर दे देवी नहीं तो बाल बच्चा वह में गुजर सके ना अपन ना बाल बच्चा वहू से आगा बढ़ सके ना तो पैसा नहीं है जगह नहीं है तो वही जाए ठार हुआ हजूर हम बउआ के पासपोर्ट बनेबे विदेश पठेबे हमरा देवे पैसा तो पासपोर्ट ला 6000 रुपया मांगे से तो कही घरारी हो रटारी करबे तो देवे। हम सब सुकुम्बासी के बारे में हम आंदोलन करे छिए हमरा सुन के वचन सरकार नहीं सुने छे नहीं सुनला के कोई कल्याण होते नहीं हम जाले तकील हमार जिंदगी रहता है ता तकील हमरा जाले उ देते नहीं सरकार ताले हम सुकुम्बासी के लका ओकरा जान छोड़बे नहीं। सरकार संग पटक पटक हामी आंदोलन गर्यो एक पर्साल पनि हामी आंदोलन गर्यो मुख्यमंत्री को गेट गऱ्यौ यता आज हिजो अस्ति उता फेरि मुख्यमंत्री को गेट में घर में हामी सबै आंदोलन गरे तर अहिलेसम्म जवाब दिए छैन। जब तक नहीं देवे बसोबास तब तक शांति देवी करते रहता है आ चलबे डर तो हम पत्ता पर जबे आ पत्ता पर उड़बे सरकार तो हम आकाश पानी उड़बे हमरा सुन के चूरे जंगल तथा विनाश कर दिलिए भूमि इनको चूरे जंगल तथा विनाश कर दिल के सरकार ढुक्का लागेर देख्छ खाएर ढुङ्गा पत्थर फाल्छ म डराउँदैन त्यही गरी जाएर म सुतिहाल्छ सबै मान्छे मार्देस् जाजे करोस्। नमस्कार दर्शकबिन अखन अहाँ सब देख रहल छी कलर्स ऑनलाइन टीवी नेपाल के संग हम आशा अधिकारी उपस्थित भ गेल छी कैमरामैन सिकेन जी के साथ। तहिना दर्शकबिन अखन हम सब आयल छी जनकपुर धाम में जनक चौक छै और जनक चौक में मौलिक हक अधिकार के लेल सुकुम्बासी सब विभिन्न जिला के सुकुम्बासी सब धरना में बैसल छै 3 दिन से बैसल छै हुनका सबसे मतलब हुनका सबके की समस्या छै अपने सबके बीच में हम सब प्रस्तुत करबे त करब अपने सब हमरा संग जुड़ल रहू। नमस्कार मैडम अपने के शुभ नाम की छै? हमार नाम है शैल कुमारी धनकार हमार घरे जन बनिनिया 8 नंबर वार्ड नगर पालिका भ गए लक्ष्मीनिया। देखियो हम वही लागी आयल छी हजूर हमरा घर नहीं घरारी है अते दिन सब जनता पार्टी मिल के कहल के बोल हमरा ने वोट दियो तो हम अहाँ के संस्कार करबे उ कहल के हमरा ने वोट दियो तो हम संस्कार करबे हम बसा देबे अपन जीवन काट के अपन अहाँ के बना देबे तो जीवन काट के सबके बउआ देश विदेश जाए है तो हमरो तो सिहनता है हमरो बउआ देश विदेश जेते हमरो 2 कट्ठा घरारी रहते 10 दूर घरारी रहते तो 5 धूर कहो बन की ध देते तो कहते बुआ चल जाते विदेश नहीं तो विदेश से ये कमा के तो हमरो बउआ सधा के तो हम 1 कट्ठा कहुआ किन लेती तो 10 का धूर रहते तो 5 कट्ठा बेच के तो हम लगा देती वही में तो 5 धूर तो बेचते बउआ विदेश से कमा के अते तो कहती बउआ के से हमारे बउआ गए तो कनी कनी पैसा पठेते तो 5 धूर चल जाते 5 धूर साथ 10 धूर किन लेते तो अखन पैसा नहीं है जगह नहीं है तो वही जाए ठार हुआ हजूर हम बउआ के पासपोर्ट बनेबे विदेश पठेबे हमरा देवे पैसा तो पासपोर्ट ला 6000 रुपया मांगे से तो कही घरारी हो रटारी करबे तो देवे ओकरा से जाए मांगे तो कथी कहे बाप रे हम तो बेसी हमरा घर घरारी नहीं तो हम तो बीरेगंज रहे छी वही गन हम तो सुपा बनबे छे तो वही कथी कहल के एक आए तो कहल के अहाँ सुन के घर घरारी नहीं से एते दिन बैठल छे तो हमरे सिपाही अले थाना में तो कहल के दीदी आप लोग के घर कहाँ छ हम कहल हमरो घर छ धनसा जिला माइती तपाईको कहाँ छ हाम्रो माइती छ भती नारबा सासुरा छ बनिनिया तो तिमी के गर्नु आछे त हमको म नाङ्लो साङ्लो बना छ नाङ्लो चाल्नो बनाएर रखा छ मलाई एउटा घर घरारी छैन भन्छ एसी के राज जिते छ रे तपाईको घर घरारी सहकार्य छ रुदै हिँड्दै भोट माग्दै जान्छ यो रुदै त तपाई सबै जना मिलेर गरिब मान्छे मिलेर त्यसको संस्कार गरेछ तब सबैजना मिलेर सबैको नेता बनाछ नेता बनाएर मुखिया बना कोई चौकीदार बने कोई हवलदार बने अब हाम्रो गरीब को छोरा छ कोई दुकान में जान्छ 1 रुपया लिएर अहिले पनि 1 रुपया के कोई कुरे दिदैन 5 रुपया के दिदैन 10 रुपया के दिदैन डलर भी चले डलर पनि उठाइन गरेछ
टकी पनि उठाइनुहुन्छ यो गरिब मान्छे के लिएर खान्छ यो जीवनके बर्बाद गर्छ नि यो सबै जनता मिलेर मोट दिएर तपाईँ सिट पर बैठेछ यो गरिब मान्छे के पर बैठने यो बाटो पर बसेछ यखनी यो मन्दिरसित यो मन्दिरको बाबा यो जनक मन्दिरको बाबा छ बैसेको यो मन्दिर से हटाएर यो रोड पर जान्छ नि यो दुगो फरहरी छ सिपाही छ हवलदार छ अहिले के भन्छ यो सिटी लिएर पुक पुक मार्छ रे साइड गर्नु यो साइड गरेर म भित्तामा सर्छ नि कहिले पनि आँखा नसुझे भने आँखा नहेरे भरि यो ठोकर लाग्छ कि लाग्दैन यो रातभरि छ यो भन्दा यति मान्छे चाहिँ अहिले बसेको यो मान्छे अहिले भन्दा बेसी बस्नु त यो यतिमै अट्छ अहिले र फर्काएर जान्छ नि वो त पनि फाल्छ रातमा जान्छ ए बाप्रे बा चोर मान्छे जा रे तल मार्नु घरमै तल ऊ भित्र सुत्छ यो दैलोसित मलाई सुत्नु दिन्छ यो दैलोसित मलाई बाहिर भगाछ यति मान्छे अर्कै दैलोमा बस्न सक्छ अहिले फोहोर लगाछ अहिले थुक फ्याँक्नु जग्गा छैन यो देउताको जग्गा छ यो देउतामा कोही त्यसको रातमा यो सिफ्टी छ तल मारिदिन्छ यो रातमा यतिकै फोहोर गर्छ यो बस्नु दिन्छ दिशालाई पेसाबलाई थुकलाई ज्वरो लाग्छ बुखार लाग्छ अस्पताल पनि बन्द हुन्छ केही मान्छे हेर्नुमा छ कोही मान्छे हेर्नु आउँदैन यो सचिव छ यो अध्यक्ष छ मुखिया छ कोही पनि हेर्नु आउँदैन रातमा अहिले जागेछ सबै मान्छे हेर्छ दिनमा हेर्छ रातमा हेर्दैन रातमा सबैको आँखा चिमा हुन्छ दिनमा आँखा खोलेछ आँखा खोल्छ अहिले दिदी घुम्दै आएको छ दिदी के भनेछ उसमा आज 3 दिन से म यहाँ छ रे भन्छ बोलु यो पैरकन्माको मान्छे छ यो पैरकन्माको मान्छे पैरकन्मा त गाउँ घुमेर गएको छ नि यो पैरकन्माको मान्छे छैन यो सुकुम्बासीको मान्छे छ जै घरी भोट लिएछ जितेछ मलाई नजिताउने खलिए बन्दुक तुरन्तै छोड्छ नि त मान्छे डराइहाल्छ नि भर्ती गोली मारेपछि मलाई गोली मारेर जाओस् म यतासम्म उड्दैन केही मान्छे उड्दैन बुझेस् मलाई यत्नै कुरा छ केही मान्छे उठापछि नउठाओस् म जबरजस्ती गरेर कोही मान्छे नहेरेर कोही मुखिया प्रधान नहेर्न आएर त्यही जग्गामा म गएको छ हिजो अस्ति त्यही जग्गामा सबै मान्छे गएर म बसेर पाल गिराएर भात निरा पकाएर खान्छ त्यही गाउँको मान्छे गएर ढुक्का लागेर देख्छ आँखा हेरेर ढुङ्गा पत्थर फाल्छ म डराउँदैन त्यही गरी जाएर म सुतिहाल्छ सबै मान्छे मारिदेओस् जा जे करोस्। नमस्कार सर, अपने के शुभ नाम की छे? हमर नाम भेल जुगती यादव जी। अपने कौन ठाव से छे? हम कमला नगर पिलका धुमसा 800 जी। सर अपनी धरना में बैसल छी 4 दिन से अपने सबके की समस्या से सर? सबसे पहले धन्यवाद नमस्कार पत्रकार बिंदु के अपना ही सब जे बुझल चल एलिए ताहिके लेल हम सब बहुत बहुत धन्यवाद दै छी। विषय यही है जे 4 साल से अपन मौलिक अधिकार के लागी नेपाली जनता राष्ट्रीय रूप में बुझू अथवा जे है से मधेश रूप में बुझू अपन अधिकार मांग रहल है भूमिहीन सब। संविधान 37 के धारा में पन्ना नंबर में लिखल है जे कि सब पार्टी सब बैठ कर छलफल के नहीं अन्य पार्टी सब जो हम सब भूमिहीन के जे घर आ जगह के व्यवस्थित करबे उनका सबके अधिकार देवे मगर नहीं दे रहल है। तै के लक हमहूँ सब ई चूड़े तथा वन संरक्षण अभियान जे है तो हमहूँ सब में जुड़ गेलिए जे इनका सबके ठीक अधिकार है आ सरकार नहीं सुन रहल है तै के लक हम सब धरना में बैठल छी। जी सर, अपने ये धरना कते दिन के लिए रखनी? ये धरना हम सब करीब करीब मान के चलू 24 घंटे धरना है। 24 घंटे धरना है तो कम से कम हम सब ये रखने छी कि अनिश्चित काल तक करी। अगर अपने सबके न्याय नहीं मिला तब तक जब तक हमरा सबके न्याय नहीं मिलते ई मौलिक अधिकार नहीं मिलते तब तक हम सब धरना नहीं छोड़बे। हम सब अधिकार ल कर रहब कैला तो जतेक भी पार्टी ऊपर गेले सब कोई कहने है कि हम सब घास बाँस कपास के गारंटी लेबे, शिक्षा के गारंटी लेबे, दलितों वर्ग के पठन पाठन के गारंटी लेबे। तो गारंटी की लेते ये सब तो ये सब जे है से कि अपना अपना कुर्सी के लोलुपता में है। आई भूमिहीन सबके दलित सबके जे संविधान में वो सब सिग्नेचरों के ने है
संविधान पन्ना नंबर 37 में ओहो अधिकार अखन नहीं दिलके, ताहि दुआरे हमरो सबके ई बहुत दुखक बात है। तो हम सब एहि ला आग्रह करऽ चाहबै अन्य पार्टी के जे प्रतिनिधि होय अथवा श्रद्धेय प्रधानमंत्री जी है उनको आग्रह करै छी हम, और ई जनता सबके आग्रह है जे हमरा सबके जे मौलिक अधिकार है नेपाली जनता भूमिहीन के से सबके दियो। जी अपने प्रदेश सरकार, स्थानीय सरकार और केंद्र सरकार के की मैसेज मतलब की कह चाहबे? हम सब ई कह चाहे छियै प्रदेशो सरकार के आ स्थानीय सरकार के आ राष्ट्रीय सरकार के, उनका सबके हम सब ई कह चाहे छी जे अहाँ सब कान में रुइया धऽ कऽ नहीं बैसल जाओ। अहीं के जनता है, वही जनता से अहाँ मतलब प्रधानमंत्री बनली, स्थानीय सरकार बनली, वार्ड के सरकार बनली और प्रदेश के सरकार बनली, कुर्सी पैबते अहाँ सब किया भूल जाइ छी? नहीं भूलियो। ई निमुखा जनता सब रोड पर जे काँपि रहल है से बहुत दुखक बात है। प्रजातंत्र तो ये हजारों हजार अही ला शहीद भेले, या 46 साल में भेले तब, 49 साल से भेले तब, जे कि सब पार्टी कहने है आ सब पार्टी के प्रतिनिधि कहने है जे हम सब घास बाँस कपास के गारंटी लेबे, हम सब दलित के, भूमिहीन के, पठन पाठन के गारंटी लेबे, और शहीद सबके जे बाल बच्चा है उनको सबके जे है से पठन पाठन के गारंटी लेबे। मगर हमरा बुझाइए जतेक संविधान में उल्लेख है ओतबो काम नहीं भेले, ताहि दुआरे जे है से कि एहि धरना के हम सब समर्थन कऽ कऽ आगामी बढ़ाबऽ चाहे छी। आ ई मौलिक अधिकार है दलित समुदाय के अथवा राष्ट्रीय रूप में नेपाली जनता के, ओहि जनता में हम सब मिल मिट कऽ जेना होय तेना हम सब ली, ताहि के लागी हम सब धरना कार्यक्रम कयने छी और शांति रूप में हम सब सुनाबि रहल छियै। एहि मधेश के राजधानी जनकपुर से जे कि हमरा सबके जी नेपाली जनता के मौलिक अधिकार जे है संविधान 37 में ओकरा अहाँ सब कार्यान्वयन कऽ दियौ, ततेक हम सब हार्दिक अनुरोध करै छियै। एहि जनकपुर राजधानी जनक चौक और जनक मंदिर से और एहि धरना से सब कोई मिलकर हम सब ये आग्रह करै छियै जे एहि जनता के बहुत रक्त चुआ कऽ, बहुत शहीद भऽ कऽ, नेता सब बेसी शहीद जनता भेल है, ई अधिकार अहाँ सब दबा कऽ नहीं रखियो, एकरा जल्दी से जल्दी कार्यान्वयन कऽ दियौ। नमस्कार मैडम, अपने के शुभ नाम की छै? हमर नाम शुभ नाम शांति देवी। शांति जी अपने कोन ठाव से छी? पुल चौक से छी, शांति देवी पुल चौक से बोले छी हम। जी अपने धरना में बैठल छियै, 4 दिन से बैठल छियै, अपने के की समस्या छै? बहुत समस्या हमरा है। सरकार के हम अपना तरफ से 10 न जोड़ कर उनकर आग्रह कर रहल छियै। हम सब सुखमवासी के बारे में हम आंदोलन करे छियै। हमरा सुन के वचन सरकार नहीं सुने छथि, नहीं सुनला के कोई कल्याण होते नहीं। हम जाले तकील हमार जिंदगी रहते ता तकील हमरा जाले उ देते नहीं सरकार, ताले हम सुखमवासी के लऽ ओकरा जान छोड़बै नहीं। हमरा जहाँ तकील पुंग सके तहाँ तकील आंदोलन कर सकबै। भूमिहीन ला जे हमरा बसोबास जनता बाल बच्चा के खातिर जीवन हम बर्बाद कर चाहे छियै, हमरा जाले नहीं देते बसोबास भूमिहीन में, ताले हम ई वचन कभी छोड़े वाला शांति देवी नहीं है। जब तक सरकार हमार कानून बुझे, हमार दुख बुझे, तो बाल बच्चा के रोड पर घूमबे, बाल बच्चा के भूमिहीन जगह बसोबास सरकार हम दू, तेकर बाद ने अहाँ के अनुरोध नहीं करबै। जब तक नहीं देवे बसोबास तब तक अनुरोध शांति देवी करते रहता है। अहाँ चलबै डाँडर तो हम पत्ता पर जेबै, अहाँ पत्ता पर उड़बै सरकार तो हम आकाश पानी उड़बै। हमरा सुन के चूरे जंगल तथा विनाश कर दिलिए, भूमिहीन को चूरे जंगल तथा विनाश कर दिल सरकार। सरकार विनाश कैला के बाद ने भूमि तराई में जे जाकर हमरा सुन के बालू बुरुज बितबै है, जे जाकर हमरा सुन के पानी तक नहीं अबै है। पानी के अगर रौदी पड़े छै वही के लागी किसानियत थोड़ हो छै। ई रोड में जाकर सुखमवासी के बुलबैया भाड़ा घर वाला के बुला रहल है, जोकरा भाड़ा घर वाला के आय है का
आइ खाइ है आ काल्हि झकै है। जब ओकरा भरा लगलै 29 दिन के 30 दिन के महीना अयलै, ओहि 30 दिन 29 दिन के महीना में जाकर घरपट्टी पैसा मांगे छै, ओकरा पैसा रहै है तऽ दऽ सकै है, पैसा कमौट में नहीं होइ है तऽ न दऽ सकै है। ओहि ला भाड़ा घरवाला अनुरोध करे है, ओहि आदमी के निकाल दै छै। तऽ आइ है कि रामानंद चौक ने तऽ काल्हि चलि जेतै पिरारी चौक ने। ओहि बाल बच्चा के ओकरा गरीब के भविष्य बिगड़ रहल है। हम अही के अनुरोध कर रहल छियै से भाड़ा घरवाला के आई सुखमवासी के भूमिहीन के जगह बसोबास दियौ, तेकर बाद ने हम सब अहाँ के जान छोड़बै, नहीं छोड़बै से वाला बात नहीं है, जान छोड़बै। अई भूमिहीन में जंगल पूरा विनाश कर दिलकै, 20-20 बीघा खेत वाला के जाकर सरकार अनुरोध नहीं कलकै या, ओकरा जाकर जंगल विनाश कर जंगल में जाकर ओहि जंगल में जाकर 3-3 बीघा जगह ओकरा बसोबास कर दिलकै या। हमरा ई गरीब के लिए ई सरकार हमरा झुला रहल है, ई झुलाइ नहीं है से ओकरा कल्याण होए नहीं देबै। जय अधापन पर होता है तय अधापन पर शांति देवी सुनील यादव दुनू मिलल छै। हम ओकरा जे कर्तव्य करे के सरकार के से करबे करबै। हमरा तरफ से सरकार के आग्रह होइ छै, एहि रास्ता से हमरा से हाथ मिलल कै 2 नंबर प्रदेश के पिंदर यादव, उ रास्ता से हम सुन चल रहल छियै। कहलकै जे एमकेदारी जे जब बैठते अगाड़ी जे जीततै से अहाँ के बसोबास देबे करती दीदी। आइ तकिल ई अनुरोध हमरा ऊपर निश्चित है, हमरा सुखमवासी चैन नहीं हो दिलकै, ई बाल बच्चा चैन नहीं हो दे रहल है। हमरा सुन के जाकर हमरा ई सरकार हमरा सुन के भूमिहीन दौक तेकर बात ने हम सुन जाकर से छोड़बै नहीं जान, बुझलिए। अपने तरफ से हमरा से आग्रह भेले जाओ। हमार नाम मंतुरिया देवी महारा भेल, हंसपुर नगर पालिका वार्ड नंबर 8 घर रमलगरा। हम अतबे कहै छी कि बाल बच्चा के छोड़ के हम सब सुकुम्बासी सब बाल धरना के हम सब अभियान में जे बैठल छी से हम अपना सबसे पत्रकार साथी भाई सबसे हम अतबे निवेदन हमरा है कि हमरा सबके ई बेगरत कैल बाहर नहीं जाए, कि हमरा सबके जे धरना काम छै से हमरा सबके पूर्तिक भऽ जाए। कैला हम सब दिना रोडे पर नहीं रहबै, आइ हमरा सबके जे देबै तऽ काल्हि अहूँ सबके नाम निशान रहि जेतै, बालो बच्चा सबके लागी सब दिन के लागी नीक रहतै। आइ हम रोड पर से काल्हि के दिन में हमरो सबके बाल बच्चा रोडे पर रहि जेतै। आइ हम सब रोड पर के जगह अहाँ सब दऽ देबै नहि तऽ हमहूँ सब काल्हि खुमा हमरो सबके बाल बच्चा नीक रहतै। ओहि दुआरे रोड पर हमर बाल बच्चा सब नहीं बोएतै, कम से कम एकोटा कनि कोटा जे सुकुम्बासी सबके घर दऽ देबै नहीं तऽ बाल बच्चा ओहू में गुजरि सकै छै ने, अपन ना बाल बच्चा ओहू से आगाँ बढ़ि सकै ने। मान के चलो जब हम घर गार्जियन नहीं हम नीक रहबै तऽ हमर बाल बच्चा केना नीक रहतै। हम वही 2 शब्द विराम लै छी। हमार नाम सुनीता देवी मंडल। जी अपने कोन ठाव से छी? जनकपुर से। जी जनकपुर से छी अपने जनक चौक में एलहुँ की करै छी? की करै छियनि, समस्या है सब सुनवासी सबके लागी कैला। आइ 4 दिन से धरना खसे नहीं है, कोनो सुनवाई सरकार तरफ से नहीं लेने है। सरकार सबके तीनों के प्रणाम हमरा तरफ से सबके सुनवासी लऽ आइ के समय में केकरो सन बेटा विदेश जाइ है 2 रुपया नहीं कमाई खटाई है, कोनो समस्या भऽ जाइ छै। अखन के समय में सरकारों न देखैत रहै छनि, अखनी 3टा सब बाल बच्चा के लऽ कऽ 4 दिन से धरना खसे नहीं, मच्छर कटी बड़ बीमारी हुई है। कोनो 4 दिन से अपने जे धरना में मतलब बैसल छियै सब गोटे तऽ मतलब कोई मतलब पहल कर आयल छै कि नहीं आयल छै? कोई नहीं आयल छनि। अखनी देखली केना 4 दिन से धरना खसायल है, खाना खेलकै कि नहीं खेलकै, ओकर ओढ़ाना बिछाना है कि नहीं है, कोनो माने मतलबे नहीं छनि केकरो। की समस्या छै? मेन की समस्या छै? समस्या छनि हमरा सबके हक चाहे। आइ सुगमवासी सबके लागी अखन कतौ नहीं किछो है, रोड पर आयल रहल है, ओकरा खाना खाए के व्यवस्था नहीं है, घर के व्यवस्था नहीं है। तो सरकार तरफ से अनुरोध अतबी छनि, विनती कर रहल छियनि से हमरा सबके लागी कतौ ठाव चाहिए, बैसक के लागी चाहिए। आब लेडीज छियै, लेडीज के दुख लेडीज नहीं बुझतनि तऽ के बुझतनि? अखनी हमरा सबके महिला भऽ के एते ले रहल छियनि तैयो नहीं कोई बुझ रहल है। सरकार छनि ओकरो परिवार मैडम छनि तऽ मैडम के हमरो सबके हक तऽ बुझक चाही, मजबूरे लेडीज के दुख लेडीजे बुझै छनि, सब तऽ नहीं मर्द तऽ नहीं बुझ सकै है। तखन हमरा सब पर जे जना छै एक नजर घुरि कऽ तकत। जी मतलब अपने सब ई जे धरना में कते जना उपस्थित छी? बहुत 8 जिला के सब छनि, अबै छनि जाइ छनि, धियापुता छनि, बहुत आदमी छलै ने, ताहिके लऽ कऽ अखन ओ सब अबै हन जाइ रहबो करै छनि। आब कते कोई बच्चा लऽ कऽ अबै छनि, कोई किछो लऽ कऽ अबै छनि, आ एते सन के फोर्सन में बनि रहल होतनि
नहीं होते मजबूरन ये रहले कहीं भाई मर जेबे काट देबे मगर हक ल कर रहबे नहीं बे जी अपने कते दिन के लिए धरना में बैसल छी आइ पहिने 4 साल पहिने से 4-5 साल पहिने से जुलूस उठल छले एक बेर ओहि से कोनो निर्णय नहीं भेले ना तो फेर आइ 2-4 दिन से जुलूस फेरो निकालिए ना से सरकार तरफ से बेर जेना होय लड़ के होय झगड़ के होय जेना ओकरा गोर लाग के होय एबेर हमरा सबके कतौ ठाम दैया जी जब तक अपने सबके न्याय नहीं मिला तब तक अपने सब नहीं छोड़ो जब तक हमरा सबके नहीं भेटते ना तब तक हम सब जुलूस नहीं छोड़बे जी केंद्र सरकार प्रदेश सरकार और स्थानीय सरकार के अपने की मैसेज दिया चाहे छी अपने मैसेज दिया चाहे छियन से हमरा सबके गरीब के लागे कतौ उपस्थित हो सकते ठाम दे सके है जब तक हमरा नहीं देते तब तक हम सब जुलूस नहीं छोड़बे जी अपने कौन ठाम से हम लोहारपट्टी मोहतरी से जी अपने की आंदोलन करने छी की धरना में हम सब 2 साल से पटक हम आंदोलन करी छी सबसे पहले तो हमरा ई जे है राष्ट्रीय संयोजक हमर जे है ये अभियान के से सुनील यादव है आ ओइके बाद में एकटा सरोज सर सेहो छै राय वो हमरा सबके मतलब अभियान में के अध्यक्ष प्रमुख छै उनके सबके हिसाब से हमरा सबके सहारा दै हेतै के हिसाब से हम सब 2 साल से आंदोलन करै छी साथ साथ जते हमर पीड़ित जते दीदी बहनी दाजू भाई सब है सबसे हम यही रिक्वेस्ट करै छियै कि अहाँ सब अपना हक अधिकार के लागी लड़ै छी आइ न काल्हि मतलब एहने अड़ल रहबै तऽ आइ न काल्हि हक सरकार देतै आ नहीं देतै ताहिके बाद हम सब बहुते कुछ सोचने छी मतलब सरकार माथी जे करे पड़ते हमरा जान केला ने ठंडी में रह के प्रेगे पड़े चाहे भूखे केला ने मरे पड़े लेकिन हम सब हक अपने अधिकार के लागी हम नहीं छोड़बे सरकार जो है मौलिक हक व्यवस्था धारा कहने है रूप धारा 37 में व्यवस्थित गरेको तर सरकारले गरेछ तर सरकारले संविधानमा लेखेर मात्रै हुँदैन हाम्रो माग हुनु पर्यो हाम्रो जति दिदी बहिनी दाजुभाइहरू छन् उहाँहरूको लागि एक पल पनि सरकारले केही सोचे छैन भविष्यमा पनि सोच्छ कि सोच्दैन त्यही भएर हामी व्यवस्थित हम आफ्नो भविष्यको लागि आफ्नो छोराछोरीहरूको लागि भविष्यमा हामी जस्तै नै होस् परेर हामी एकदम तन मन मिलेर एकदम बलियोको साथ गरेर हामी त्यो अभियानमा लागेका छौँ सरकारसँग पटक हामी आन्दोलन गर्यो एक साल पनि हामी आन्दोलन गर्यो मुख्यमन्त्रीको गेट गयौँ यता आज हिजो अस्ति उता फेरि मुख्यमन्त्रीको गेटमा घरमा हामी सबै आन्दोलन गऱ्यो तर अहिलेसम्म जवाब दिए छैन उहाँ हामी के अरे सिडिओ कार्यालयलाई पनि गएर हामी धेरै मिन्ती गर्यो अहिलेसम्म सिडिओ सरले पनि अहिलेसम्म केही भने छैन उहाँले के भन्यो भूमि आयोग बनाएछ सरकारले भूमि आयोगमा जाऊ नगरपालिका छ प्रमुखहरूलाई भन्नु हामी पटक प्रमुखलाई भन्यौँ उता भूमि आयोगमा पनि चाहिँ यसरी गयौँ तर उहाँले उहाँको नाम लायो उहाँले उहाँको नाम लायो अब हामी पीडित भएर एकदम आक्रोश भएर हामी आन्दोलनमा आएछौँ उहाँ के अरे भूमि आयोगमा के गरेछ भने भूमि आयोगमा पटक भूमि आयोगमा त्यो स्टाफ हुन्छ नि स्टाफ त्यो ठुलो मान्छेको मात्रै मान्छे हुनुहुन्छ अब उहाँको तलब सेलेरी उहाँको पाकिरहेछ तर काम कसो गर्छ धनी मनी मान्छेको मात्रै गर्छ धनी मनी मान्छे गयो कुनै नेताको सोर्समा कुनै मन्त्रीको सोर्समा कहाँ कुनै ठाउँमा जङ्गलतिर गयो चाहे बर्दीबाँसतिर गयो जहाँ राम्रो मूल्याङ्कनवाला ठाउँ छ त्यो 2 बिघा 1 बिघा आफ्नो नाममा गर्छ तर यो हक अधिकार गरिबको हो दलितहरूको हक अधिकार हो तर कुनै दलितले पाएको छैन अहिलेसम्म हक भूमि उता हेर्नु के अरे चुरेवन सरकारले के गरेछ सबै लकरीहरू सखुवाको सबै बेचेर खान्छन् कहाँ फाल्छन् तर त्यो आज यस्तै गरिदियो भने सधैँ त्यो पुरै के अरे चिसो भाग्छ अनि तातो आएपछि पानी तलको पानी पुरै निस्किन्छ पानी पनि अब कहिले आउँदैन त्यही भएर 2टा प्रब्लम छ हाम्रो हक अधिकारको लागि हामी लडेछौँ एउटा के छ भने हाम्रो जुन दलितहरू छन् यहाँ दलितहरूको कुनै माथि केन्द्रमा कुनै मान्छे छैन त्यही भएर हाम्रो उता माथि हाम्रो कुरा यहिलेसम्म कसैले राख्दैन र हाम्रो कुरा कसैले उहाँ पुर्याउँदैन तपाईको न्युज माध्यमबाट मैले भनिरहेको छु तपाईहरू पनि अलिकति हेल्प गर्नु होला हेल्प गरिदिउँ किनभने यो दलित त्यस्तै गरिदियो भने यहाँको आश सबै मरेर यिनीहरू आफ्नो के अरे आश हार्दै आफ्नो
शरीर पनि उ नगरोस् भनेर म उहाँलाई तपाईहरूलाई पनि और नेपाल सरकार र यहाँको प्रदेश सरकार अनि उता केन्द्रीय सरकार उहाँ सबैलाई मैले बिन्ती गरिरहेको छु, छिटोभन्दा छिटो हामीलाई इन्साफ देऊ। दर्शकबिन अपने सबके बीच में हम सब प्रस्तुत कैली जे विभिन्न जिला से सुकुम्बासी सब जनक चौक में धरना बैसल है, हुनका सबके मौलिक हक अधिकार के लिए ये सब मतलब धरना में बैसल है। वास्तव में संविधान के धारा 37 में मौलिक हक अधिकार के लिए व्यवस्था कैने छै, मगर देखियो व्यवहार में मतलब लागू नहीं भ रहल छै। खाई के मतलब अवस्था नहीं छै, रह के अवस्था नहीं छै, बाल बच्चा के मतलब शिक्षा दिए के अवस्था नहीं छै। स्थानीय सरकार, प्रदेश सरकार, केंद्र सरकार मतलब जे व्यवस्था देने छै उ व्यवहार में लागू नहीं भ रहल छै। अपने सब देखबेटा के लिए कि कते समस्या छै और ई मतलब जनता सब 4 दिन से धरना में बैसल छै और दिन और रात एकदम देखियो भूखे प्यासे और देखबे कर छी कते मतलब मच्छर के समस्या छै और देखियो भर रात भर दिन मतलब जाग के समस्या, खाए के समस्या अपने सब देख सकै छी और कोनो मतलब स्थानीय सरकार से कोनो पहल कर नहीं आयल छै। इनका सबके आवाज जन आंदोलन नहीं सुन रहल छै। अतबे कहत अपने सब देखते रहू कलश ऑनलाइन टीवी नेपाल के संग हम आशा अधिकारी विदा लिया चाहे छी। कैमरामैन सिकिन जी के साथ नमस्कार।